नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं शिवम साहू। संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ बिलासपुर के 36 मॉल में। संगवारी हो, जैसे कि आप मन जानथो कि हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार जो कि आनंद मानिकपुरी भैया पहली तो कॉमेडी के क्षेत्र में रहिस हे, ओकर बाद जस्ट सिनेमा जगत में उतरिस हे और आज सुपरहिट मूवी देवत हे आप मन ला। उही बीच में हमर आज 36 मॉल में लगे हुए हवे मोर वाली अलग हे फिल्म, तेकर रिव्यू हमन ले बर आए हुए हवन। फिलहाल हमन मॉल में मौजूद हवन, तो का कुछ खास फिल्म में देखे ला मिलही, लोगन के का प्रतिक्रिया, तेला जाने के प्रयास करबो, तो कंटिन्यू बने रहो। फाइनली यहाँ पे लोगन जो है फिल्म देख के निकल चुके हैं और पब्लिक के प्यार अपन भैया के प्रति देख सकते हो। लोगन यहाँ पे भैया से मिले बर आतुर है और लगातार गोठ बात करते हुए। जय जोहार दीदी, कैसे लगिस फिल्म आप मन ला? लगिस भैया। हाँ। अच्छा लगिस। और का का खास चीज आप मन ला देखे ल मिलिस फिल्म में? सब बढ़िया, अच्छा लगिस हे। सब बढ़िया लगिस हे। जय जोहार भैया। जय जोहार भाई। बड़ा मस्त लगिस, अच्छा लगिस। ये तो ठीक है, लेकिन अतिक बारिश में भी आप मन फिल्म देखे ला, हमला समझ नहीं आइस। हाँ, काबर हमन ऐसे भी 45 किलोमीटर ले आए हन भाई। ऐसे का? हाँ। मतलब भैया के मतलब हर चीज ला मस्त देखथन हमन। भैया, आ जा भैया। मतलब भैया के मया ह बारिश बिल्कुल नहीं रोक सकिस। काबर? हाँ, हमन के गांव निरतू आ रहा है, 45 किलोमीटर पड़थे, खोंदरा कने, खोंदरा का। ठीक, ठीक, ठीक। वहाँ ले देखे आए। आप मन के बहुत बहुत धन्यवाद, जो इतना बारिश में संगी, इतना बारिश होवथे, यहाँ पानी भरे बिलासपुर में। और बहुत बहुत धन्यवाद हमारे पिक्चर। हमेशा देखते हैं पिक्चर, बड़ा अच्छा लगता है। कैसे लगिस भैया आप मन ला भैया के बहुत अच्छा लगिस, कॉमेडी वगैरह में? लगिस, बहुत बढ़िया लगिस भाई। हाँ, के पिक्चर देख चुके हो अभी तक भैया का? अभी तक मैं जितना ओखर मूवी उतरे हैं, सब ला देखे हूँ। अच्छा। यहीं जाके देखता हूँ। ऐसे का? हाँ। ठीक, ठीक। किस प्रकार से लगातार यहाँ पे माहौल बनते हुए है, वो चीज ला आप मन ला दिखाए के प्रयास करत हन और लोगन से भी जाने के प्रयास करत हन। जय जोहार भैया, कैसे लगिस फिल्म आप मन ला बताहू? बहुत सुघर भैया। जी, और का का कुछ खास देखे ल मिलिस आप मन ला फिल्म में? खास तो सबेच हे। जी, अभी तक के फिल्म देखे हो आप मन भैया के? मैं हा तीसरा फिल्म में हरे। जी, बाकी फिल्म में और भैया के फिल्म में आप मन ला का चीज यूनिक नजर आथे, तेला बताए के प्रयास करो। यूनिक ये है कि एमा भरपूर कॉमेडी, पारिवारिक चीज मिलथे हमला। जी, जी। तर यहाँ पे भीड़ म के माहौल बनते हुए क्राउड किस प्रकार से जमत हे, आप मन देख सकते हो। भैया मन से फोटो खिंचाए बर लगातार लोगन मन आतुर होवत जात हेबे और बातचीत करत हे, लगातार फोटो भी खिंचावत हे। इस प्रकार से सुंदर से माहौल बन चुके हे और यहाँ पे लगातार मीडिया वाले मन भी बहुत सुंदर तरीका से कवरेज करते हुए आप मन ला नजर आही। जी, का संदेश दे गे हे फिल्म में, बताए प्रयास करो। युवा मन, मतलब, जेमा लड़की है कि कई तरह से लड़का से फ्लर्ट करथे। जी। तो आज के डेट में एक ही से प्रेम मोहब्बत करे, है ना, और एक से ही शादी करे, जी। ऐसा संदेश दिए गए। जी, जी। और फिल्म के गाना मन कैसे लगिस? हाँ, गाना लगभग चार गाना है। जी। चारों गाना बहुत बेहतरीन है। जी, और कॉमेडी वगैरह मन है? हाँ, कॉमेडी भी बहुत अच्छा है। जी। और जितना भैया मन की टीम है, सभी मन अच्छा काम करे हैं। हमन तो भैया मन के संग देखे ला आथन से। जी। हाँ। जे हिसाब से कलाकार मन काम करे हे, आप मन ला ओकर मन के काम कैसे लगिस हे? हाँ, काम सबके बढ़िया है। जी। रंगीला भैया का काम भी अच्छा है। जी, जी। बाकी हीरो का भी काम अच्छा है, सारे भैया का भी काम अच्छा है, हीरोइन का भी काम बढ़िया है, बाकी सबका काम बढ़िया है। तो संगवारी हो, लोगन हमर साथ लगातार जुड़त हवे। आप मन के एक्सपीरियंस बताए के कोशिश करूँ कि ये फिल्म ला देख के आप मन ला का लगिस हे? ये फिल्म में तो सबसे पहली बात नया कॉन्सेप्ट आए हे। जी। अभी तक जो मूवी बनत रहिसे, तेन सिर्फ छपरी लड़का मन बर बनत रहिसे। जी। पहली बार ऐसी मूवी आइस कि लड़की मन बर छपरी मूवी बनिस। नया कॉन्सेप्ट का देखे ल मिलिस हे फिल्म में, तेला बताए के प्रयास करूँ। नया कॉन्सेप्ट यही रहिसे कि समाज तो इसीलिए मिलिस हे। जी। ज्यादा फ्लर्ट नहीं करना चाहिए, बिल्कुल, बिल्कुल। इमोशन जुड़े रहथे, है ना भाई? और एमा लड़की छपरी वाले रोल में मिलिस हे, बिल्कुल। है ना? हाँ। एक समाज में कह रहा है कि लड़की मन बहुत अच्छा से रहिथे, बिल्कुल। अभी ये पता चल गया कि लड़की भी मन छपरी हो सकत हे। तो अभी के समय के जो लड़की हवे ते मन ला अभी फिल्म के हिसाब से आप मन का संदेश देना चाहू? फिल्म के हिसाब से ये संदेश देना चाहत हूँ, कोकरो कोई से भी इमोशन से नहीं खेलना चाहिए, जी। कोई फ्लर्ट नहीं करना चाहिए। थोड़ा से ही फ्लर्ट करे के चक्कर में कोकरो लाइफ खराब हो जाती है। जी, जी। फिल्म के गाना मन के बारे में, स्टोरी के बारे में, कॉमेडी मन के बारे में का बोले? कॉमेडी भी बहुत अच्छा रहिस हे। जी। गाना तो बहुत अच्छा रहिस हे, जी। है ना? और गाना अभी तक मोर ख्याल से जे टाइटल सॉन्ग है, तेन बहुत टॉप में है, जी। है ना? जैसे कि फिल्म के टाइटल दे हावे, ते हिसाब से आप मन ला फिल्म कितना सुटेबल लगिस, मोर वाली अलग हे? एकदम सुटेबल है, काबर कि सब लोग लगत हे मोर वाली अलग है, निगेटिव सब है ना, लगत है ना? मोर वाली अलग है, मतलब अच्छा ही होही। बिल्कुल। एमा ये है कि ओकर निगेटिव है, जी। जो छपरी निकल गई, है ना भाई? जी, जी। तेकर नाम से मोर वाली अलग है, जी, जी। ये ठीक है। ठीक, बहुत बहुत धन्यवाद दीदी। तो संगवारी हो, फाइनली हमर साथ हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार आनंद मानिकपुरी भैया जी के आदरणीय पिताजी हमर साथ मौजूद है। मतलब एक पिता के लिए वो बहुत खास और गर्व के पल होथे कि ओकर बेटा एक मुकाम तक है और वो मुकाम ला देखे बर ओकर पिताजी आए हवे। तो ओकर पिताजी से जाने के प्रयास करन। सबसे पहले स्वागत है अंकल आप मन के। सबसे पहले स्वागत है आप मन के। बहुत बहुत धन्यवाद। आप मन के बेटा जो है ये फिल्म ला बनाए हवे, आप मन फिल्म देखे हवो, आप मन ला कैसा फील होवत है फिल्म ला देखे के बाद? बहुत ही गर्व महसूस होत है, बहुत ही अच्छा लागत है। एक पिताजी के एक इच्छा रहथे कि अपन बेटा एक मुकाम में पहुंचे। आज कहीं ना कहीं आपके जो सुपुत्र है वो ये मुकाम में हवे, ओकर लिए आप मन का बोलना चाहोगे? बहुत आगे बढ़े। जी। हमरा बहुत खुशी है। अच्छा, आप मन हा भैया के संघर्ष के बारे में कुछ बताए के प्रयास करू, कैसे रहिस ओकर संघर्ष के समय हा? संघर्ष तो बहुत करे हवा। जी। पहले तो हा नगर निगम इंजीनियर रहिस। अच्छा। ओकर अंडर में वो कई झन इंजीनियर काम करत रहिस। अच्छा, अच्छा। लेकिन यूट्यूब बना के चालू कर दिस हा। अच्छा, तो ठीक है, आप मन मना नहीं करे हो कहाँ यूट्यूब वूट्यूब के चक्कर में पड़त हे करके? बड़े लइका ल काय मना करिहा? ये भी सही बात है। समझा। बिल्कुल। है ना? तो मतलब गवर्नमेंट जॉब में रहिस भैया? हाँ। तो सोचो संगवारी हो, एक गवर्नमेंट जॉब ला छोड़ के क्रिएटिविटी के लाइन में आना एक बहुत बड़े चीज होथे। जहाँ पे अभी कंपटीशन के जमाना है कि एक गवर्नमेंट जॉब मिल जाए, वही बीच से भैया गवर्नमेंट जॉब ला छोड़ के ये लाइन में आए हवे। और आप मन देखा तो आप मन के बीच कितना सुघर सुघर जो है फिल्म लेके आए के प्रयास करत हे। तो ऐसे हमर आनंद मानिकपुरी भैया के पिताजी हमर साथ मौजूद है। तो बहुत बहुत बधाई हो अंकल आप मन ला कि आप मन के बेटा इतना तरक्की करत तेकर लिए। हाँ, जी, बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का। लगातार देख सकते हो, बाइट के बाद आप मन ला यहाँ के माहौल भी दिखाए के प्रयास करत हे, कितना सुंदर से आप मन ला माहौल देखे ला मिली। और यहाँ पे भीड़ के माहौल भी आप मन देख सकते हो, किस प्रकार से क्रेज यहाँ पे फिल्म ला लेके और भैया ला लेके आप मन ला देखे ला मिली। इतना बारिश के मौसम में, जैसे कि आप मन ला वीडियो क्लिप में देख सकते हो, बहुत ही जबरदस्त बारिश के जल भराव के माहौल में भी इतना भीड़, एक यूनिक चीज हमन ला देखे ला मिलत हे। तो संगवारी हो, दीदी मन हमर साथ मौजूद हावे और इकर मन से जानकारी लेके प्रयास करबो कि अतिक जल भराव की स्थिति में कनिहा कनिहा भर पानी भरे भाई, तेकर बावजूद दीदी मन यहाँ पे फिल्म देखे ला आए, तो अतना उत्सुकता कैसे, तेला जाने के प्रयास करते हैं। सबसे पहले स्वागत है दीदी, बताए के प्रयास करू कि आप मन ये फिल्म देखे बर कैसे आए हो अतना जल भराव की स्थिति में। पिक्चर के बारे में सुने रहे, तो फिर देखे भी आ गए। जी, जी। बस, और का। और आनंद भैया ला कब से जानत हो आप मन? मैं तो बहुत दिन से जानत हन, पिक्चर भी देखथन, देखा। और कॉमेडी? कॉमेडी भी देखथन। अच्छा। हाँ। ठीक है। और कैसे लगिस आप मन ला फिल्म, तेला बताए के प्रयास बहुत अच्छा। अच्छा। बहुत अच्छा लगिस। कॉमेडी वगैरह कैसे लगिस? बहुत अच्छा। फिल्म में लगभग के ठो गाना हवे? के ठो गाना है फिल्म में? चार पांच ठो गाना है। चार पांच गाना है। कैसे लगिस गाना मन? बहुत अच्छा गाना है। अच्छा, ठीक है। बहुत सारा नवा नवा कलाकार भी आप मन देखे हो। हाँ, हाँ, हाँ। नवा कलाकार होए के हिसाब से आप मन ओकर मन के काम कैसे लगिस हवे? ठीक है, बहुत अच्छा। सही लगिस हे? बहुत अच्छा। ठीक है, का बोलना चाहत हो दर्शक मन ला आप मन? और पिक्चर लगी भैया के तो आओ, आओ देखे ला। बिल्कुल, आप मन भैया मन से मिले हो? हाँ, हाँ। फोटो वोटो खींचे? फोटो खींचना, सेल्फी। बिल्कुल, बिल्कुल, हमन फोटो खींचबो आप मन के। हाँ। तो देख सकते हो संगवारी हो किस प्रकार से भैया मन के क्रेज आप मन ला देखे ला मिलही, लगातार लोगन फोटो भी खिंचवावत हावे। और उम्मीद करता हूँ आप मन ला वीडियो पसंद आइस, आप मन भी आओ फिल्म ला देखो और आप मन के प्रतिक्रिया दो। तार भैया मन से फोटो वगैरह शूट चलत हे, उकर मन से भी जानकारी लेके प्रयास करबो। तो संगवारी हो, हमर बीच मौजूद है हमर छत्तीसगढ़ के एक रैपर, जो कि बहुत जबरदस्त रैप सॉन्ग आप मन के लिए लेके आथे। पहली बार हमर चैनल में आथे, तो सबसे पहले स्वागत है भैया आप मन के। Thank you, धन्यवाद, धन्यवाद। मोर नाम है ललित साहू और आप मन मोर गाना सुने होगा, साहू समाज के टुरा मार्केट में आगे, तोर भाई के रोला, तो मोरे गाना हरे। और बहुत अच्छा लगिस हे मोला, मूवी देख के भी बहुत अच्छा लगिस हे, मोर भाई से भी मिलके बहुत अच्छा लगिस हे। मैं कहा संगवारी हो, लगातार भैया के गाना सुनत रहथन, लेकिन अचानक यहाँ पे मुलाकात हो गई। मैं कहा अरे बिल्कुल भैया पकड़ा जाए और आप मन के लिए बिल्कुल रिव्यू लिया जाए। तो कहीं ना कहीं अतना जल भराव की स्थिति हवे, बिलासपुर में जल भराव की स्थिति हवे, जगह जगह पानी भरे पड़े। फुल, एकदम। बावजूद भी आप मन यहाँ पे आ रहे हो, एकदम। अब का है, एक्चुअल में देखा, एक हमारे बड़े भैया के मूवी हरे और मूवी देखना जरूरी है। और मूवी में ना बहुत अच्छा संदेश दिए है, आप मन सब्बो झन ला आना है और देखना है। मोर वाली अलग है, मतलब हर कोई के सोचते नहीं कि मोर वाली अलग है, तो हर कोई के अलग रहिथे। और आजकल के जैसे चलत है माहौल है, ओकर बेस में पूरा मूवी बने है। तो आवा सब झन। बिल्कुल, तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आगे आप मन हमला समय देते के लिए बहुत बहुत बिल्कुल, बिल्कुल, thank you, thank you, आप धन्यवाद। ठीक, चल देना। तो संगवारी हो, फाइनली आप मन ला यहाँ के रिव्यू दे के प्रयास करे हन। उम्मीद करता हूँ आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही। आप मन भी आओ, फिल्म ला देखो और फिल्म में का संदेश दे गे हे वोला समझे के प्रयास करो। और हो सके तो ये फिल्म में जो चीज़ है, खासकर फैमिली के लायक ये फिल्म है, काबर कि एमे बहुत सुंदर संदेश दे गे हावे। तो आप मन बिल्कुल अपन परिवार के साथ आ सकत हो, फिल्म ला देखो और आप मन के प्रतिक्रिया जरूर बताओ। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।